हाँ, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। संगवारी हो, आप मन देख सकत हा, हम सब कोई तैयार होके जावत हवन घूमू। और ताला तो चलो, और देखो आप मन बेबी ले, है ना। हाँ, रुक तो, वहाँ से चल, वहाँ पे ट्राई कर। तो चलो संगवारी हो, हमन जाबो घूमू। अब घूमू बर लेट नहीं करन, घूमू जाबो संगवारी हो। चलो आओ। अभी तक ले मन फोटो वोटो खिंचाते अच्छे हो देखे। तैयार होके करके संगवारी हो फोटो खिंचाते हो। तो हमन चलत हन घूमू, तो आप मन भी हमारे साथ चल रहे संगवारी हो घूमू। कितना धूप है ना। पानी की स्थिति, पानी है जी, जैसे चलो भाई, सबसे पहली बात। संगवारी हो, जेमन पहली बार मोर वीडियो ला देखत हा, तिमन सब्सक्राइब करके जरूर रखिहा संगवारी हो। संगवारी हो, एमे बहुत हमन हंसी मजाक करते हुए जावत हवन संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन भी हमर साथ और सुंदर से नज़ारा देखा बाजार के संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन हमर साथ घूमो। तो संगवारी हो, एकरा हमन पहुँच चुके हवन बाजार। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा कि हमन बाजार पहुँच चुके हैं और बाजार की ओर आगे बढ़त हन संगवारी हो। तो आप मन भी चलो हमर साथ आगे बढ़ो। त संगवारी हो, एकरा आगे सुंदर सुंदर चप्पल, जो कि हमन देखत हन संगवारी हो, सुंदर सुंदर चप्पल। ऐसे लेना तो नहीं रहिसे, लेकिन देखे म का जाही के हमन ये मेरा देखे बर गे हन संगवारी हो चप्पल ला, है ना। अउ एकरा विनी हा अपन बर जूता खरीदे के विचार करत रहिसे संगवारी हो। एकरा बस जूता बस ला ओहा पकड़े रहिसे अउ मोर नजर जात रहिसे साड़ी ऊपर। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, एकरा बहुत सुंदर सुंदर साड़ी टंगाए हुए हे। तो मोला बहुत प्यारा लगत रहिस, त मैं साड़ी तरफ ला भी दिखा दे रहे हूँ, है ना। त एकरा विनी हा बेबी ला पाए हुए हे संगवारी हो, अउ चलत हवय आगे आगे। अब बहुत ही ज़्यादा धूप रहिसे संगवारी हो, जब हमन बाजार घूमे गे रहेन त। देखो संगवारी हो, एकरा हे बहुत ही सुंदर सुंदर कान की, जो कि ले तो नहीं हन, पर देखात हो जरूर संगवारी हो। और बहुत सुंदर सुंदर एमे अच्छा दाम मा, मतलब कि चूड़ी भी रहिसे संगवारी हो, कंगन भी रहिसे। एकरा रहिसे चूड़ी के 10 रुपया दर्जन। त मैं हा एकरा दो दर्जन चूड़ी ले चुके हूँ संगवारी हो, हरा कलर मा, जो कि सावन आने वाला है, त मैं ओला सावन में पहिनू कहिके संगवारी हो। तो आप मन भी चलो संगवारी हो, देखो बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा चूड़ी आप मन ला दिखत होही, देख सकत हो संगवारी हो, बहुत ही अच्छा है। आप मन भी देखो। फिर वो साइड मंजू गे रहिसे कान के देखे बर संगवारी हो, त वो भी पसंद कर रहिसे, पर उतना अच्छा नहीं लगिस, है ना। और मैं भी नहीं खरीदे हूँ संगवारी हो, केवल चूड़ी बस खरीदे हूँ मैं हा, है ना। तो चलो संगवारी हो, अब हमन चूड़ी खरीदबो, ते वाला सीन आ जाही। त संगवारी हो, एकरा रहिसे चूड़ी के दाम सिर्फ और सिर्फ 10 रुपया दर्जन। त हमन सबो सहेली ले लेन संगवारी हो मेर एक एक दो दो दर्जन चूड़ी। अउ ओकरा बेबी ला खिलात रहिन उमन, त एकरा हमन चूड़ी देखत रहिन संगवारी हो, कौन सा नाप के आही के नाप बतात रहिन, त चूड़ी निकालत रहिसे फटाफट। अउ एकरा करवात हवय गिफ्ट पैकिंग, जो कि करवात हे संगवारी हो श्री ह अपन बेटी बेटा बर गिफ्ट। त एकरा दिखत रहिसे मोला प्यारा सा गुड्डा, त मैं ओला हिलात रहेंव संगवारी हो। फिर संगवारी हो, हमर वही मेरा फिर वापस आ गए हन चप्पल करा, जेकरा लेना रहिस हे विनी ला संगवारी हो। त विनी हा ओ जूता ला लिए हे संगवारी हो, काला कलर के। आप मन देख सकत हा, ओमन बहुत ज़्यादा पसंद करत हे कि एला लेन के नहीं लेन, एला लेन के नहीं लेन, काबर के संगवारी हो, विनी ला लेना रहिस हे जूता। तहाँ फिर संगवारी हो, एकर श्री अउ मैं पहले ले आ चुके रहेन, काबर के संगवारी हो, एकर हमन बहुत ज़्यादा गर्मी लगत रहिस, त हमन निकल गए हन। अउ साथ में हे ओबी, अउ ओबी के मम्मी संगवारी हो, हमन मार्केट में इंतजार करत हन उनकर, काबर के संगवारी हो, काबर के ओमन सामान लेवत हे संगवारी हो, ओमन आए नहीं हवय, त हमन ओकर वेट करत हन। त संगवारी हो, आप मन देख सकत ह कि मंजू अउ विनी आ चुके हे एक संगवारी हो। अब ओकर बाद हमन जाबो संगवारी हो गुपचुप चाट खाए, जेमा कि मैं बहुत मुश्किल से बनात हवं वीडियो। काबर के संगवारी हो, सामने म हमन ला जगह नहीं मिलिस, त जो छोटे से जगह रहिस हे, ओ मेरा हमन पांचों कोई खाए ला भिड़ गए हन चाट, जो कि बहुत दिन बाद खाएन संगवारी हो। तो मोला तो बहुत ही ज़्यादा मज़ा आत रहिस हे वीडियो बनाए में भी, अब खाए में भी। संगवारी हो, हमन एकरा गुपचुप चाट, सॉरी, चाट खा चुके हन। त ओकरा तीनों कोई के खाए ला गुपचुप संगवारी हो, मैं और बेबी को देख रहे हो, कश्मीरिया बैठी हुई है और हम लोग कर रहे हैं इसका वेट। हम लोग गुपचुप खाने के लिए गए हैं, मैं तो नहीं खाती और ये भी खाती, पर एक ही बस खाई है ना। तो संगवारी हो, हमन बाद में मिलते हैं ना। और मोर ब्लॉग में बने रहू संगवारी हो, और जो फर्स्ट बार मोर ब्लॉग में दिखत हो, सब्सक्राइब करके जरूर जाना संगवारी हो, है ना। चलो संगवारी हो, आगे मिलबो। हाँ, वही तो ले रही हूँ। देखते हैं। वाओ, कुछ तो होगा। हाँ। इधर ही, जय भगवान। ओए, कैसे करती है रे? अरे, उसके भी ऐसी वीडियो। एकदम मस्त लग रहा है ना, फोटो लेके डीपी में डालने लायक है, लेकिन लाइट में उतना अच्छा नहीं दिख रहा है रे, वीडियो में अच्छा नहीं दिख रहा है। संगवारी हो, एकर आप मन देख सकत ह, साड़ी, टॉप, छाता। आप मन देख सकत ह संगवारी हो, एकर हे छाता। और देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत रहिस हे छाता हमला। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, सामान मन ला आप मन, है ना, ओकरा जूता, चप्पल, छाता, टी शर्ट, टॉप, गिफ्ट और साड़ी है संगवारी हो। एकर चप्पल लेहन त चप्पल भी दिखात हन संगवारी हो हमन, आप मन देख सकत हो संगवारी हो। अउ ए भी छाता है संगवारी हो, अउ एमा रहिसे चूड़ी, कंगन वगैरह। जो कि मोला बहुत ही सुंदर लगिस संगवारी हो। जो दाम है, जो रेट है, वो मोला बहुत ही अच्छा लगिस, मोला का सबको अच्छा लगिस हे। अउ देखो संगवारी हो, टॉप खरीदे हैं हमन, बहुत ही सुंदर सुंदर टॉप है, आप मन देख सकत हो संगवारी हो। बहुत ही अच्छा रेट में मिलिस हे, मोला तो बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। बहुत ही प्यारा प्यारा है कपड़ा है। और कलर भी बहुत ही सुंदर सुंदर हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। और साड़ी तो मोला बहुत ही अच्छा लगे संगवारी हो। अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगही तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुला संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।